इहे हिट मशीन और इहे दबंग सरकार ह कि इहे हिट मशीन और इहे दबंग सरकार ह। ट्रेंडिंग में जलवा रहबे करी बाबू, काहे कि नमोए ट्रेंडिंग स्टार ह। जी हाँ भाई लोग, खेसारी लाल यादव जी के नयका गाना दिलवा चोरी कह के यूट्यूब इंडिया के मेन पेज पर 1 नंबर पे ट्रेंड करता और साथ ही साथ ये गाना म्यूजिक सेक्शन में भी 6 नंबर पे ट्रेंड करता। एकरे अलावा जौन पहले गाना रिलीज भइल रहे नथुनिया 2, वो भी मेन पेज पर 1 नंबर तक ट्रेंड कैले रहे। एकरे अलावा आज भी वो गाना म्यूजिक सेक्शन में 1 नंबर पे ट्रेंड करता। तो ट्रेंडिंग सेक्शन में इतना तहलका मचा के खेसारी लाल जी साबित कर दिले कि असल ट्रेंडिंग स्टार ये हवे। ई जो नयका गाना भी रिलीज भइल बा, ई ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। गाना का बोल है दिलवा चोरी कह के। खेसारी लाल जी के साथे शिल्पी राज जी गाना में गौले बाड़ी और नितेश ठाकुर जी का लिरिक्स हवे और शंकर सिंह जी का म्यूजिक है। तो हमें लगा था कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन का ये पहला प्रोजेक्ट है जौन कि यूट्यूब पर मेन पेज पर 1 नंबर पे ट्रेंड करता। तो एकरे खातिर ग्लोबल जंक्शन के भी बहुत बहुत बधाई और खेसारी लाल यादव जी के आए वाले प्रोजेक्ट खातिर और शुभकामना कि ऐसे ही दिन ब दिन बढ़िया से बढ़िया प्रोजेक्ट लेके आवत रही, ट्रेंडिंग में ऐसे ही कब्जा बनौले रही और भोजपुरी के नाम दिन ब दिन और ऊपर करी। तो बस आज के खबर में इतना ही। हम लोग आपसे मिलब एक नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।